कि भले शादी कके अइला टच नहीं करे दे कमर डैमेज नहीं करब ए मत ई के कर फोन ओ शाहरुख भाई के आगे का। हेलो हाँ हेलो। हाँ प्रणाम। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। का हाल बा? ठीक है बाटे। ठीक बा। हाँ का हाल बा? ठीक है। तो का होता है घरी? का होता कुल सोहनी वहनी चलता आज बनी खेत देने। हाँ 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 खनी है ना। हाँ छोटका लड़का के जन्मदिन ह। छोटे का लड़का के काल है। हाँ हाँ काले ह जन्मदिन। हाँ तो कहले रही कहे के तो हमारा याद ना पड़ल तो एबे बरा कनी के रुको आइल मनी ने कमाए पर तो कह दी तो काले आवे के बा सुबह आवे के पड़ी। मने आवे के पड़ी ना। महाराज कैसे कह तनी रहुओ बतियावो तनी की आवे के पड़ी सुबह है 9 बजे मतलब की बाटे फंक्शन। हाँ तो कटाई 9 बजे आ साली ना रही ना रहुआ ना रह बताई तो कैसे कटी अच्छा लागी। तो माने उनको के लिए जाए के पड़ी। ए महाराज रहुओ तो ऐसा बतियावो तनी वहाँ के ना ले उहे के एगो छोटा हमार दुलरुआ साली बनी। ए मद ए महाराज हम सोचतानी ना कि अकेला ही आईते। अकेले ई का बात बतियावो? ए महाराज भइयो न खिसियालन तनी एने ओने लिया के गइला पई न दिक्कत बा। भैया के माने हम भैया ना हई। महाराज कैसे कह देनी रहुआ भैया है एकदम एकरा में कोनो शक सुबह बा। ऊ भैया जी से हमहू तो बड़ भाई बनी। हाँ ना ऊ बात भाई के न होला ना ऊ तो बटले बा चल ठीक बा आवल जाई कोनो बात ना। सुनी ना हाँ काल सुबह निकले के बा। हाँ रउए देख रेख करे के बा जन ना बहरी। हाँ भीतरी उहाँ के देख रेख करे के बा कैसे कुल मैनेजमेंट करे के बा। अच्छा हाँ बिना जो रउआ ना आईम के कैसे आई बताई तो। ना नहीं एकदम ऐसा बात थोड़े लड़का के महाराज बर्थडे बाटे केक बढ़िया ले जी चॉकलेटी वाला एकदम 600 650 700 वाला जन जे बनावल जे जे तियारा। हां रउआ जवन कही उहे आई महाराज तने ऐसे कत नहीं करूगा सुबह आवे के बाद ना और 150 वाला तितका मत ले आई ना तो केहू नहीं खे खात ना ना तो ना मंगावल जाई एकदम सकरा हई आवे के बाद आऊ के लिया ले बा आ तनी आई जा ढंग से ठीक बाटे। हां के बा हमर रोवे सब न बनी जा बताई ना वो तो बटले ला जानते बानी कि राव कि और कोई आई ना फुआ भीड़ बाटे तो फुआ भीड़ झगड़े हो गइल। हां वो तो बटले बा ये घरी अपना में कहां बनता टे फुआ जवन रही तो वो बीमारी में गुजर गई तो घरी से जो से आना जाना खत्म हो गई। हां वो तो बात बा बहिन भीरी बात तो के बहिन के पूछता है घरी बात बाकी ना ई तो बटले बाटे हमरो बहिन से जानते बड़ा के झगड़े चलेला दोनों जगह से वही तरह बड़ियारी यही तई चलता के तरह कार्य प्रोजन में यही के चलते अब रउआ सबसे जितना मेल मिलावट महाराज आना जाना बा बस के बात बा। यही तो हम कहत नहीं कि ना अभी रिश्तेदारी ना छूटे के चाहिए बन रहे के चाहिए। हां ना छुट्टी महाराज का तो का तैयारी को का बनावे के बा ये तू कह देले बानी हलवाई बोल देले बानी। हां सोचनी ना क्या पूरी बुनिया बनी कुल कोई आज के खाता। अच्छा मुर्गे 50 किलो कह देले बानी आ पुलाव। अच्छा मुर्गे बनी हे बा मुर्गे पुलाव बनी काहे से ना कि दिन पुलाव करे रे न खाली बनी न नॉर्मल काइन मानी कि ना जीजा मुर्गे बने दिउ। अच्छा हम जाना तो उहे कहले होई हन। हां तब ऐसे कि मुर्गे पर जोर देले अब हुआ के कह दिया हम ना करी रो बुझाता। हां अच्छा चल सारा कार लेवे वाला हमर के बा उहा के ना मारा राउर दुलारी अब राउरे बखाने करेली उहे बात न रउआ बिगाड़ देले बानी उनके एकदम। महाराज जी का बात कोई नहीं बिगाड़ देले बानी तब का इतना संजोग के रखले रही रउआ का बुझब। अरे मारा राउरे बातें करे खाली ना दूसरा के तो बतियेबे ना करेली ना तो बात माने ली ऐसा बात नहीं खे शुरुए से तो कनी हनी कि मुर्गा कह देले बानी उहे रही। आ शाम के डीजे के कह देले बानी तो डीजे वा आके रोशन वाला लाग जाई। अच्छा तो अपन डांस होई साला शाम के ना ना ठीक और व्यवस्था बा न प हां सब देख तनी हां थोड़ा सा ना रही तो ना रंग आई कैसे डांस होई ना ना एकदम मैं फुल एंजॉयमेंट बा
तो कोचस ले एका दूगो उ मंगा देती डीजे बात हाँ वो एगो दूगो डांसर कनी हाँ मारा तनी का कह देनी जानत नहीं कि रहुआ दयानत के हम ना जब इतना हो जाए तो महाराज भाइयों को तब हम आ जाई महाराज वो आई बोले साला 5000 कर्जा हो जाई लेकिन वो आई चली तो ठीक बाटे ये रोज होके वाला चीज बा साल भर पर तो ई दिन आवे वाला बा जन्म ना अरे सब पैसा काहे खातिर कमाइल जाता लड़कने फलकन खातिर न कमाइल जाता परिवारे खातिर न कमाए परिवारे में ना खर्चा होई तो केकरा में होई गांव जवार में जाके कोई करिहन आदमी अपन कमाता अपन में खर्चा होई गांव घर के बात नहीं खे सुने के कोई कहबो करे ना रुक जा कोई कहबो करे ना कि ऐसा ही कल तू आदमी जरतन देख तू जरतन कोई कहेला ना कि अरे मत काहे इतना खर्च करता तो उ समझ कि जरतन तहार प्रगति देखल नहीं चाहत समझ जाए तो हाँ तो केहू दूसरा से सलाह लेबे जब हइयो नहीं खे तो ये बात करने की यही से हम दूसरा से सलाह हम खुद अपना गोतिया दे याद ना सलाह ली ना बिना रुआ छोड़ा के महाराज हमनी के एक बेर तैयारी जौन बाटे तो अब रउआ एकदम पंच कर देले बानी हई दुगो कमी जौन डांसर रही तन एक कर देले बानी ना ठीक बा अब तो वो दिन एकदम माने पूछे के नहीं थे एकदम ना काल एकदम एंजॉय होई आशा कराही सुनी चलो ठीक हाँ कराही हाँ अरे महाराज हम आज तैयारी कर लेते हम भोर ही निकल जाये खाली मुंह धो के बस चल जाओ जाये तो अगर शाम के अगर निकल जाता नहीं अगर ये बेरा हो सकता तो देख ली और बढ़िया रही शाम के तनी बैठ के हमने के अपन लिस्ट उस्ट तैयार कर लिया तो आज का समय के अभी तो बजता तो कब तो 11 बजता अभी 11 बजता हाँ तले कुछ का दूगो अथु बावन हम सामान मान ली कि लेके अब उनका के तब हम आ जाता नहीं 4-5 बजे ले हाँ आज शाम के आज के समूह के लिस्ट उस्ट बन जाई आ सवेरे से अपन कुल तैयारी हो जाई ठीक बा तब हम आवतनी तो और कुछ घट बढ़े तो हम बता तो हो जाई ठीक है बाटे ठीक है चल यहीं सुनी ना हाँ सुनी तनी देख लेम कुछ मतलब कि अब तो ऐसे नहीं कहे के लेकिन मैंने तनी कुछ होई मतलब तो ले लेम अच्छा ठीक समझ गनी चली महाराज अरे कहीं बतिये मत करी महाराज का खोल दी कहिए देव तो बात का हम देखी और चलब मैं हमारा मोबाइल में व्यवस्था रहेला जहाँ दिक्कत होई ना बोलब दुकान पर हम मार देब अगर पैड हो जाई महाराज का कब रोकले बानी कहियो चली ठीक है बा चली महाराज रखी तब नो हाँ रखी अब हम ऐसे कि देखिए खेत देने आई रही लेकिन रउआ फोन कर देनी तो अब रउए ना तैयारी में अब तब शाम के कहते बनिया के आज सुनी ना सोचा तनी ना कि अगर एबार आ जती ना तो फोन कर देब जाई गड़हिया मारा तो रहे 2.5 किलो रेहू ले आइब हाँ तो ले अपना खातिर के हमनी के उहे खाइल जाई हां समवा के हां ए बेरा हां तो ठीक है बा औरी बही चल तो सारू भैया व्यवस्था बनौले बाटे डांसर फांसर एकदम अब मुर्गा आथू के अब पूछे के रही के भैया खिसिया तो खिसिया हम तो चल नहीं भैया चल